हे भगवान। माँ। हाँ। माँ, माए। भगवान। हाँ, के सै? क्या बन रही है? ए, क्या? उल्टी गेरण लाग रही है। उल्टी गेरण लाग रही, फिर क्या हो गया? उल्टी गेरण लाग रही, खा लिया होगा गड़ंगा किमे न किमे। तो माँ, रोज उल्टी पड़ेंगी के, हैं? बार बार में मेरे तो बस की कोन्या, मैं डॉक्टर के दिखा के ल्याऊं, फालतू रुपये हो रहे हैं किमे। रोज रोज कद गेरै उल्टी? और परसों फेर उल्टी गेरै थी, जिब इसने डॉक्टर पर तै दवाई दुआ के लेके आए। काम तै डरदी कर दी होगी बेटा वा, काम कोनी करया जांदा उस पै। लेर बहाने बणावै, सिर दुखै, सिर फलाण हो रहा है। माँ, देख लिए, कदे किमे और बात हो, कदे बाळक बुळक पेट लाग रह्यो इसके। हाँ, जामैगी लंगार, खुद का खर्चा पाटदा कोनी ना। माँ, मन्ने तो न्यू ए लागे है, या न्यू सोच रही है, जितना छोरी का खर्चा हो ना, उतना ही लगाऊं इस पे। इसके के सुहाण सै, मैं कमाण लाग रही हूँ। तो इसकी सोच ना चालण दूं बेटी, मैं गोली ले दूंगी, जिब इसका बाळक होगा तो पेट में, ठीक सै ना? देख। आगा ना चालण दूं इसका। के करेगी तू? इसके तो बिंदी लिपस्टिक के पूरे ना होते, रोज मन्ने न्यू कह ले, तमन्ना रुपये दिए, तमन्ना रुपये दिए, कितने ल्याऊं माँ मैं? कुएं भर रही हूँ के रुपयां तो के? मत दिया करे, क्यों देवै है तू? आपके घर तै ले आवैगी। घर तै इसे ल्यावै या, भूखे नंगे घर राखी, के ल्यावै थी? बस तो ठीक सै, तू टेंशन ना करे। धापे ओड़े घर में आएगी। मैं करूंगी उसतै बात, क्यां तै उल्टी गेरै सै, उसकै हो के रहा सै। माँ, आज आज बात करण तै के काम चाल गया? या तो इसी रहेगी, पहला बतेरी बार समझा ली, या न्यू काबू में कोन्या आवै, इसकै दो चार थप्पड़ मारया कर उठती बैठती कै, जब काबू में आवैगी। ठीक है तमन्ना, मन्ने अपणा आला रूप दिखाणा पड़ेगा। इब ती तो बेटी बेटी करया करदी, इब सासू बण के रहणा पड़ेगा मन्ने इसकै आगै। एक दो उठदी कै, दो बैठदी कै, धरने पड़ेंगे। जब मैं तो कहूँ माँ, या बेटी बनकर रही ए कोन्या, आपां ने तो खूब राखी है बेटी की तरियां। पर या न्यू सोच रही है, अक मैं बहू बन के दिखाऊं, अपनी चौधर जमाऊं इस घर में, तो इसने के बेरा अक चौधर इसकी जमै कोन्या। बस तो तू चिंता ना करे, ना तेरा रुपया खर्च होण दूं ना और, वो मेरी सरदर्दी है, इब आगे के करणा है। ठीक सै ना, मैं आज बात करूंगी उसतै, हो के रहा है उसतै। न्यू तो मन्ने तेरे पर पूरा भरोसा है, तू क्याहें की कसर कोनी छोड़ै। बस। और किते कसर रह भी जा ना, तो एक बार मन्ने बता दिए, वा कसर मैं पूरी कर दूंगी। तेरी छोरी पर तो भरोसा होएगा तन्ने। अरे चिंता क्यों करे, मन्ने पूरा विश्वास है तेरे पर। ठीक सै माँ। और आज उसने कर दूंगी काम। आगे कर लेण दे उसने, और जरूरत पड़े तो डंडे डुंडे तै मार दियो उसके, अक्ल ठिकाणे आ जाए। आ जा तो ही बे। क्यां तै उल्टी लाग रही तेरै? के हो रहा तेरै? माँ, मन्ने इसा लगा शायद खुशखबरी है। क्या है खुशखबरी? के खुशखबरी न तू आड़े महल चुबारे बणावै है, अक ताज महल ल्यावै है? माँ, के बात, औलाद थमने कोनी जामी? इसी बावली बात क्यों करण लाग रहे हो? मन्ने जामे ना, मेरा लोग कमाया करदा, तेरा लोग कमांदा कोनी, किसके सहारे जामेगी? किसी बात करण लाग रही है माँ तू? तन्ने तो राजी होणा चाहिए, अक हाँ मैं दादी बनूंगी, और तू ऊपर तै ये सीठणी सुणावे है। के कहे, राजी होणा चाहिए? राजी होण नै किमे आड़े तू बड़ी चीज कोनी कर रही, ठीक सै ना? मैं राजी जिद हूँ जब मेरा छोरा कमांदा हो, अपने पायां पै खड़्या हो। कोई ना माँ, छोरा भी कमावैगा और कमाया करदा। ये 5-7 महीने तै तो नौकरी छूटी है, ये इसे बोल ना मारे माँ। मेरी तो मुश्किलां तो भगवान ने सुणी है। न्यू कोन्या कि मैंने आंधी ए लाल जाम लिया अड़ै। 4 साल हो गए मेरे ब्याह ने। चाहे 50 साल हो गए हों, इतनी जल्दी मन्ने बाळक कोनी चाहिए, और ना मन्ने दादी बणन का शौक। तो थमने कोनी चाहिए होगा माँ, मन्ने तो चाहिए है। तन्ने चाहिए है ना, तो तेरे लोग ने कह दे काम कर लेगा, और नी आड़े न्यू रहेगी ना, और मेरी छोरी की कमाई पे कै दिन तक दिन काटोगे? सोच के देख एक बात। ना माँ, आज या बात कहूंगी, चाहे बेशक उसने किसी के ईंट भाटे फोड़ने पड़ो, पर वो कमा के ल्यावैगा। गेल तू भी चली जाया कर, और नहीं तो मैं गोली ल्याऊंगी, वा गोली खा लिए चुपचाप। ना माँ, ये ख्वाब ना देखे, ना तो मैं गोली खाऊं और ना मैं गेल्या कमाण जाऊं। मेरे बाबू नै आड़े मैं घर बसाण ती भेजी थी, सिर्फ घर का धंधा करण ती, बाहर कमाण ती नहीं। तो तेरे बाबू न्यू कह दे, खर्चा भेज दिया करेगा तेरा। काल नै तू तो आम, अंगूर, सेब, बेरा ना के के मांगेगी, तेरा जी करेगा वो। मेरे गुंजाइश कोनी मेरी छोरी की, ठीक सै ना? बता दी है तेरे तै। और मेरे आगै आंसू बहाण की जरूरत कोनी, चाहे इसने जाम और चाहे इसने गिरवा, मन्ने इन बातां तै कोई मतलब कोनी। कोई ना माँ, तन्ने तो जवाब दे दिया। तो चाहे मैं इसने आम अंगूर खा के जामूं और चाहे सूखी रोटी खा के, वो म्हारा काम है, तेरा नहीं। मतलब जामेगी जरूर, मानै कोनी तू, हैं? हाँ माँ, जरूर। तो मेरे घर में जगह कोनी बेटा। क्योंकि मैंने या सोच राखी है, जब भगवान ने चांस दी है ना, तो चुग्गा भी दे रख्या है। हाँ, दे दिए, कोई ना, तो अपणे दम पे जाए, मन्ने इन बातां तै कोई लेणा देणा कोनी। ठीक सै। ए बेटी, या बात थी तो प्रिया ने मेरे तै कोनी बताई। तेरे तै के बतावै माँ, शर्मांदी ने कोनी बताई होगी। ठीक सै, सौ बात हो सै, उसने मेरे धोरै फोन करया जिद्दे मैं तेरे धोरै भाजी आई होंगी। अच्छा, बात तो ठीक कही थी। मेरे तै तो वा कदे बतावै भी कोनी पूरी बात, मैं सोचा माँ चिंता करेगी। हाँ, बहुत घणी परेशान सै वा। अच्छा। करड़े काम हो गए भाई। दारू दूरू पीण लाग्या के बटेऊ? बटेऊ तो को दारू पींदा नै, नौकरी छूट गई उसकी। अर इब उसकी सासू ने क्लेश धर राख्या, पहले कमावैगा, नौकरी लागेगा ना, अपने पायां पै खड़े होगे, तो ये आगे पीढ़ी चलेगी, ना तो कोई जरूरत कोनी बालक करण की। ए बेटी, उसकी नणद कमावै सै, जिब उनका अपना मुंह हो रहा सै, ना वो बोल ज्या के? तो बाबू, मेरे कहे तै उस छोरी नै उरै बुला ले, ठीक सै, आड़ै रहवैगी अर आड़ै जामैगी। आए किसी बावली बात करे सै, पीहर में जापा होया करे के? उनकी भी इज्जत जावै अर म्हारी भी जावै, कोई बात हुई? तो बाबू, छोरी नै उड़ै मरण नै छोड़ द्यां के? कमावैगा जिद बटेऊ ले जाएगा अपनी नै। तो बटेऊ तै मैं बात कर ल्यूंगा, कमाई तै पार पड़ेगी, बिना कमाई कुकर पार पड़ जाएगी? तो बात तो करदे रहियो, एक बार प्रिया नै ले तो आओ। तेरा दिमाग चाल गया के, के खर्चा कोनी घर में, नू बता दे ना। तो अपना रात नै उठ के खावैगी। वो छोरी नै ले आऊंगा ना, उन्हें मौका मिल जाएगा। घर में पहले ही कलेश चाल रहा उनका, उनको साड़े लिया। क्यां का मौका मिल जाएगा बाबू? ए, वो छोरी नै उल्टी कोनी बुलावेंगे। ना बुलावेंगे तो ना सही, वो भी खर्चा के मारे रोवै अर तू भी खर्चा की मारी रोवै सै। फेर नू बता दे बेटी, के खर्चा कोनी, अपना इतना घर का काम मुश्किल हो रहा चालना। तो बेटी इतनी बाहर होगी के बाबू, अक उसनै बुलावै ए कोनी, वा उड़ै इतनी घुट घुट जीण लाग रही। ए, वा ब्याह दी थी, दी खसम, कमावै क्यों ना? वो खसम कै गेल्या भी वा भाज के ना गई थी बाबू, तन्नै ब्याह करया होगा। जिसा मेरा जुगाड़ था ना, उसा बटेऊ टोह दिया था। सरकारी आदमी मुंह पाड़े रे, कित तै गाड़ी दे दूं भाई? गाड़ी ना दे दे ना, तो देश पाणी में डूब गया कोनी मर गया था। और छोरे कोनी थे के इसे, कोई और भी पा जा रे, ढंग के पावां फेर इन तै। अब बाहण उसके के माथा भी लिख रही थी कि कमावैगा कि ना कमावैगा। तो तू तो इब भी सुधार ना करदा, अक बेटी उरै आवैगी, खर्चा बढ़ेगा। रुक जा माँ। तो कह दी, बात कर लूंगा। लड़ो मन्नी नै, बात करो आराम तै। तन्नै पीहर में जापा काढ्या था, आड़ै कढवा दिया था, बता। काढ्या था। और उल्टी बात करेगी। इन्हें पता लड़ाई करवा लो। और लड़न नै बैठ जा सै। तो बात करूंगा, क्यों कोनी कमावैगा? हाथ कोनी, एक पां कोनी उसकै। कर ले ना तो मिला ले फोन। इब जापा काढ दूंगा, अगला जापा कौन काढेगा? उम्र भर मैं खुआ दूंगा फेर छोरी नै। म्हारै आगै लिकड़न नै हो रहा कपड़्यां में तै। तो बाबू, उनकै आगै तू भी ना बोल। तो बाबू, एक बार आराम तै बात तो कर ले, उस तै बूझ तो ले बेबे तै। इसका बात नौकर कोनी है। छोरी आई सै पैर ठा, वा के आई बैठी है? आराम तै बतलाऊं सूं, तू पाड़ तै भाजै सै। हाँ, मैं तो सदा ही पाड़ूं कदे। सदा ही पाड़ै सै। देख। तो बात हुई कोई। फोन मिला दिए बोल्या। कौन डर लागता मन्नै, हिसाब की बात करनी है, क्यां तै डरूंगा? इसमें डरण की ना डरण की के बात सै बाबू? बेटियां नै ब्याह द्यो सो और फेर बेटी पराया घर हो जा सै, इतनी परै हो जा सै के उन्हें बुलांदे डर लागण लाग जा सै थमनै। तो बेटी हर एक आदमी का रीति रिवाज है, तो लाग लाग रही है, बेटी किसे घर ना खटा करे, ब्याहणी पड़्या करे। तो वा के सारी उम्र थोड़ी रह सै आड़ै। बटेऊ देखणा ना होंदा, बटेऊ सुथरा देख ले, आण दो देख ले, पैरां पै खड़्या। वो देख्या करै माँ सै ना सासू, वो ढंग की देखणी चाहिए। असली नाश तो वा सासू सै। हाँ। सबकै नू बेरा है, उसकी माँ खराब सै, उसकी माँ बढ़िया सै, कौन बूझा पाड़ेगा? उसका तो बोलणा तै बेरा पाटै था, जिसी नागण है वा, चमक चांदो। इब तन्नै बेरा पाट गया, नागण सै। भी बाद चमकै सै, बुड्ढी रांडां के ये काम हो। ये पाछा करम उघड़्या करै, किसे ना बेरा कौन किसा आदमी सै। नू मन्नै बेरा पाटै जमा इसा मिलेगा, मैं बेटी नै कोनी ब्याहूं, मैं कद सोच दियो। मन्नै भूंडी कोनी लागदी छोरी। कोई बात ना। अपणे खर्चे अपणा तै लिकड़ै सै। कोई बात ना बाबू, वो सदा ठाली कोनी रहे, वो भी कमावैगा, लेकिन अपनी बेबे तै बात करके लिया भी ना, दो भी ना घर नै। चल बेटी, उसका भी मन और सा सा हो जाएगा। चाय पाणी पी ले। चाय प्या छोरी नै। माथा मारे जागा नू। आजा, आजा, तेरी बाट देखी थी। मेरी बाट देख रही? और के, तेरी बाट देखूं थी। क्या हो गया ऐसा? क्या हो गया? तन्नै बेरा कोनी? क्या हो गया? मन्नै के बेरा, क्यों बताओगी? मैं जब तो बेरा पाटेगा। मन्नै लगा बहू किमे आस्ते सै। मैं तो म्हारे मजाक मुजूक में कह दी है कि मैं तो, तेरा तो छो उठ रहा है। मैं के कहूँ, वा बात सुनी? ना, मन्नै ना। अपनी बात टालण लाग रहा तू। मैं कहूँ, वा बहू किमे आस्ते सै। अच्छा। हाँ। फिर के बात होगी? फिर के बात होती? तो बहू होगी तो आस्ते भी होगी, ये तो बात तू भी समझ सके है। अरे, के कमा भाई, के खुआ देगा उस औलाद नै तू? तो किसके भूखे रहे है माँ औलाद? कमा लेंगे आगे, आगे सारी उम्र पड़ी सै कमाण की, तो बता। घणा नहीं बोल रहा रिंगट तू? ये बताओ, घणा बोल रहा है। काम कर ले, ठीक सै, काम करे, जे बालक पैदा कर लिए, मेरे घर में खाण नै कोनी। तो मैं लंगार मेरे तै कोनी पड़दा। तो रोज देखण लाग रहा मैं काम को, मैं किमे मिलेगा जब तो काम करूंगा। तो कर ले, मन्नै सहन सै इस बात का। नू धक्का किसके बड़ जाऊं? किसे के बड़, मन्नै ठेका कोनी। ठीक सै, औलाद जामो हो ना, तो पालन पोषण का प्रबंध भी कर ल्यो। किसका कोनी होया माँ, सबका हो जाएंगे। वो ताती तौली ना होवे बिना काम नै। बहुते बोल रहा रिंगट, समझ में कोनी आंदी के तेरे? ठीक सै, देख लूंगा। ठीक सै का बच्चा बने, हांडी तै पां भिड़ांदा कमीण। ए भगवान, बेरा नी किसने खोल दिए, कौन माँ। को ठाऊं मैं? थोड़ा ठास रे, चुगी जाएगी। चुगूं कड़ै हूँ, लेण आई हूँ। रोटी कोनी पोऊं के शाम नै? क्यों, वा बन्नो के करेगी? Our new बता, तन्नै भाई तै किमे कही कोनी के? कही कोनी, मन्नै तो थोबड़ा पे मारया था उसके। अच्छा। और खूब सुणाई रे। ये थोबड़ा पे मारण आली तू होवे ना, तो कमरा में तै उसके लागण की आवाज आवे, ठीक है? के बात? किमे कोनी कही उसने। कुछ जाके भी ना कही। तन्नै इस बात का बेरा भी तो कुछ ना कही तो। वो बोल रहा है कोनी उसके आगे, चूं भी ना करे वो। मैं न्यू कहूँ माँ, उसने खींच के ले ले, वो कोनी बोले न्यू आराम तै। और खींच के तो बेबे, बात इतना बड्डा हो रहा, ब्याह था हो रहा, डंडा गेल तो मेरे तै कोनी लिया जा। और थोबड़ा धरया था रपटा जा खींच के न, और उठ के भाज गया। न्यू बोल्या, माँ तेरे तै तो बातें करनी बेकार सै। बड़ा बड़ा नी, वो रांड का गुलाम भी हो लिया ब्याह पाछे। और पहला तेरे कहे तै कती बाहर ना होया करता, इब तेरे सिर पर तै बोले सै। ठीक है बेटी, मन्नै मेरे कर्म आपे फोड़ लिए, मन्नै इसका परथा ही नहीं करणा था, आपे हांडी जा गट्टे भिड़ांदा। गलती तो तन्नै करे राखी है माँ, और तू अपने तै ऊपर किसे नै समझती ए कोना। मन्नै तेरे तै नू कही थी, इसके गेला ब्याह मतना करिए भाई का, पर तू मानी, तू के बोली, ब्याह करूंगी तो उस छोरी गेला ही करूंगी। इब कर लिया होगा परताला बढ़िया तरिया, सुथरी जिंदगी कट रही है तेरी। हाँ ठीक है बेटी, कह ले तू भी दो बात, तेरी भी सुन ल्यूं, क्योंकि और मेरे पर रास्ता भी के है, नींद तो वा बहू ताने मार दे है, सर पर चढ़ जे है, नींद वा। मेरी बात सुन, छोरा तेरा है, ठीक सै, छोरा नै अपने बल में कर ले, ना उस लुगाई नै अपने बल में कर लिया ना, काबू में नहीं आओगा, ठीक? सारे बुढ़ापा रोती रहिए। बल में मेरे तो हो लिया वो, कोनी होवे, ये तो बन्नो की सुणे सै। तू उसकी माँ सै, तन्नै छोरा काबू में करणा कोनी आवे के माँ? ए पागल, रो ली मैं, कोनी मानता, और उसके आगे चूं भी ना करे। हाँ, रहण दे। हाँ। उसके आगे ये आंसू लिकाड़ के दिखा ले, ठीक है, ये आँखां नै भर ल्यां, जा कड़कै जागी अपणा छोरा के आगे, भाई तेरी लुगाई नू नू कहती, मान जाएगा वो। ठीक सै, यो काम करके देख लूंगी, फिर सही सै देख लूंगी किसा मानना। अपने आप मान जाएगा वो, ठीक सै। मन्नै बेरा मेरे भाई का, वो तेरे आंसू देख के अपने आप ही गल जाएगा, तू अपने आंसू तो दिखा। ठीक है तमन्ना, तेरे आंसू तो कोनी देख सकदा वो आँख्यां में, कती भी पिघल जाएगा वो। ठीक सै माँ, उस लुगाई के जाल में पड़न तै बढ़िया तू अपने जाल में काबू कर ले उसनै। ठीक सै बेटी, मैं थोड़ी डास रे ठा ले। अरे छोड़ दे डास रे, उसको मारांगे लठ, आपे ले आओगी और वा ए रोटी सेकेगी, तू नौकरानी लाग रही है। के बात, रात नै भी चुपचाप सो गए आंधी ए, किमे ना बतलाए, अर सबेर के भी चुप बैठे हो, मन्नै आप तै कुछ बात करनी है। बात तो मन्नै भी करनी तेरे तै प्रिया। अच्छा ठीक है, थम बताओ तो पहले। ना, पहले तू बता। पहले थम बताओ, पहले थारली सुनूंगी। ना, लेडीज फर्स्ट, पहले लेडीज बताओ। हे भगवान, थम बताओ पहले, क्योंकि देखो, मन्नै इसा लाग रहा थारी बात है परेशानी की, क्योंकि थम काल तै उदास हो रहे हो और मेरी बात एकदम खुशी वाली। तो पहले थम बताओ, फिर ऊपर तै मैं बताऊंगी ना, तब भूल जाओगे अपनी परेशानी नै। चल ठीक है, तो मेरी बात सुन ध्यान तै। प्रिया, जो तेरे पेट में बच्चा है ना, उसने गिरा दे। किसी बात करण लाग रहे हो तुम? सही बात करण लाग रहा हूँ मैं। पागल हो रहे हो के? दिमाग चाल लिया के थारा? मतलब नू ए ना सोच रहे मैं के बोल रहा हूँ के ना, होश में तो हो। होश में रह के बात करण लाग रहा हूँ मैं, किमे कमांदा धमांदा मैं, इब भी जो तेरे पेट में टूक जा है, वो भी मन्नै बेरा कुकर जावे है। तो फिर इसमें इस बालक की क्या गलती है? अगर थम नहीं कमा रहे तो उसमें गलती थारी है, कमाओ ना। बढ़िया नौकरी ना मिल रही तो किते दिहाड़ी मजदूरी कर लो, किसे दुकान पर लाग जाओ। बड्डी नौकरी में कोनी मिलण लाग रही है, दिहाड़ी मजदूरी भी माँ कोनी जाण देंदी मन्नै, करूँ के मैं? तो फिर इसमें इस बालक की क्या गलती है? थमनै थोड़ी बहुत भी शर्म ना आई? और आदमी हो ना, वो तो जब उसके घर के या बात कर दे तो अपनी घरआली नै लेके अलग रहण लग जा, जरूरत ना होती उसनै। पर थम जो दुनिया में ना आया, उसका गला घोटण चाल पड़े। प्रिया, तू समझ मेरी बात नै। अगर मैं मेरे पैरां पे खड़ा होंदा तो मैं यो फैसला ले लेंदा। ब्याह कोनी करना आप नै, जो थमनै फैसला लेण की जरूरत है। अपने बालक खातर भी कोनी कह सकते के? मैं आपके पाँव पकड़ूं, आप समझो मेरी बात नै। तू भी समझ ले मेरी बात ने, मैं सही कहण लग रहा हूँ अर माँ भी इस बात ने कहण लग रही। आप कोन कह रहे बात, सिर्फ माँ कह रही है। मन्ने बेरा इस बात का। माँ ने इतना ना बेरा, मन्ने बेरा सारी बात का। आप उठ के कित जाओ, मेरी बात तो सुनो। मैं ठीक जाऊँ, जो मन्ने तेरे तै कहा उस पर ध्यान दे प्रिया। पर मैं इस बालक ने ना गिराऊं। मन्ने या बात थारी माँ तै भी कही थी और या ही मैं थारे तै कहूँ हूँ। चाहे तुम किम्मे जोर ला लो, कितनी ए कोशिश कर लो सारे घर के, पर मैं ना मानूं किसे की भी। बेटी, न्यू चाणचक आई भाज भाज, के बात, खुशखबरी? ठीक तो सै ना? माँ, मैं तो ठीक सूं, प्रिया ठीक कोनी। अर थम उसने लियाओ, मैं सौ बार कहूँ थमने, बार बार या बात कहूँ सूं, थम उसने लियाओ, वा सही कोनी। के हो गया बेटी? वा बहुत तकलीफ में, उसकी सासू उसने जीण कोनी देंदी। करया था मन्ने फोन बटेऊ धोरै। न्यू बोल्या, बड्डी नौकरी तो मन्ने मिलदी कोन्या, छोटी मोटी नौकरी मेरी माँ कोन करण देंदी, कड़ै मरूं मैं? बापू, उसने तो सारी जिंदगी कोनी मिले बड्डी नौकरी। इब तू बेबे ने उड़े रखेगा कि उसने ल्यावेगा? ए, ल्याऊंगा उसने। मैं तो न्यू सोचूं था भाई, किसे ढाल सुधर जा, काम कर ले, किमे बात कोन्या, घर बसा बसा रह ज्या। घुमा फिरा की बात ना करो, इब कदे भी बालक हो सके सै, अर 24 घंटे उसने आदमी चाहिए स्याणा धोरै, स्याणी लुगाई हो। तो चल्या जांगा मैं आज ल्याण। हाँ, ले आइए तो। लिया बापू। ठीक सै। मन्ने कई बार कह ली या बात आप ताई। ए, मन्ने वा भूंडी कोन लागदी, दो रोटी तो हर घर में फालतू बणे सै, इसा घर कोए कोन जिसा कुत्ते बिल्ली नहीं गेर दे हों। ठीक है, बेटी बोझ कोन्या। बेटी कुत्ता बिल्ली लगा ली बापू, तो आडा बतलावे। आडी तो बात तू ले जा, हम तो उस बड़े कई हिसाब आए, दो रोटी तो सब कई फालतू बणे सै। बेटी, तेरे समझ में कोनी, तेरे बापू ने बोलना। मेरे बापू का दिमाग खराब सै के माँ, कुत्ता बिल्ली लगा ली इसने तो बेटी। जमा ए कोनी बोलण का लखण बापू, और बड़ा हो रहा सै तू। मेरी बात थम कोन समझदे, मेरे में दोष काढो हो बीबी। मन्ने ना बेरा, सौ बातां की एक बात सै, बेबे आज ल्याणी है तो ल्याणी है। तो लियाऊंगा, मेरी बेटी बोझ कोन्या मन्ने। हाँ, तो मैं रोज चक्कर काटती हांडूं, मैं पागल सूं? पागल तो कोई कोन्या भाई। हाँ, तो फिर? किसे करम हो जाए सारे, एक आदमी नसीब न्यारे हो सै, किसे ने कोन बेरा के बणेगी भाग्य में, के कोन बणे। नसीब का खेल किसे ने ना बेरा बापू, लेकिन माँ बाप ने साथ देणा चाहिए। बैठे सो इतना तो द्यो, पाछा तो म्हारा जो बणना सै वो देखी जागी। के बणेगी भाई, तो सै कोनी, पाछा पुंजा फेर सै म्हारा मरे पाछा। हाँ, जदे तो कहूँ हूँ, पाछा देखी जागी, दुख सुख पाके के करना है। नींबू लिया, देख तो दो चार एक पाणी बणा दूंगी, गर्मी हो रही सै। और थोड़े रुपये कढ़ा ले, यो दे। तो दुकान में जाऊंगा, बैंक में जाऊंगा? बैंक धोरे सै। मेरा तो लहू बळी जा सै माँ, थम संभालो ए कोनी। लगा के ले तो ल्याणा सै। ठीक सै, ले आऊंगा। बेटी। माँ, तै तो स्याणी है, तन्ने तो बेरा है कि बेटी का जी उठ जा जिद ल्याणी बहुत जरूरी हो जा सै। उसका पूरे लाग रहे सै, लिया माँ, मेरे बापू ने कह के मंगवा ले उसने आड़े। ठीक सै बेटी, तन्ने बहुत बढ़िया काम कर दे, दूसरा आई सै, मखा बरी सै ल्याणी। मेरा जी दुख पावै माँ, भाण सै मेरी छोटी वा। तू तो जाणे है बेटी, अक के दुख हो सै। बेरा सै मन्ने सारी बातां का, लेकिन बापू ने भी सोचणी चाहिए। कदे कुत्ता बिल्ली बता दे, कदे रोटियां ना गिणा दे। अच्छी बात लागै ओड बड़ा माणस की? ए अनपढ़ आदमी सै, किमे लखण तो। ब्याही थी हम के भाज के गई हाँ। तम तो पढ़ी लिखी सो, पढ़ा दी बेटी, ज्ञान सै। अरे हमने तो ज्ञान कोनी, हम तो रहे पुराना जमाना के, ये अनपढ़ आदमी मोलड़। ठीक सै माँ, के करया जाए बे। माड़ी चीनी घोल ल्यूं बेटी मैं। हाँ, घोल ले माँ। तमन्ना। हाँ माँ। के करण लाग रही सै तू? मैं तो साह चढ़ गया ऊपर चढ़दे चढ़दे भी, नीचे कोन पड़्या जा तेरे तै। के हो गया माँ? सांझ का टाइम है, ऊपर बैठ गई तो कुछ ना होया, सारा दिन नीचे ना थी मैं। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो तेरे भाभी का बाबू आवै सै उसने लेण ने। अच्छा। हाँ। कोई बात ना, जब भेज दे। हाँ, ए पागल हो रही सै, भेज दे। बालक होगा, के कहेंगे लोग, पीहर में जम गया। मेरी बात सुण माँ, लोगां ने कहण दे चिकिम में, ये उसका बाप आण लाग रहा ना, इससे बढ़िया मौका आपां ने ना मिले फिर कदे, ठीक? इसने भेज ए दे। तमन्ना। माँ, तू बदलण तो नहीं लाग रही है, मन्ने न्यू बता दिए। बदलण की बात कोनी बेटा, काल ने किमे बात होगी तो अपणा ऊपर आ जाएगी, न्यू कहेंगे पीहर में गेर दी ले जाके ना। तू डट जा, और किसे तै फालतू मैं जाणू उसने और कोई ना जाणता, ठीक है? दो चार दिन डाट लेंगे ना, वो अपने आप उनका आँख हो जाएंगी, खुद छोड़ण आओगे आड़े। बेटी, मैं तो न्यू डरूं सूं, काल ने इसके पीहर में भी जावांगे और लोग उड़ै न्यू कहेंगे, ईब के गोबर खाण आए हो आड़ै, जापा होया जिब तो आड़ै भेज दी, बड़न ना देंगे तो मुश्किल हो जाएगी आपी ने। माँ, कोई किमे कोन्या कह, अर उसकी रांद कटण लाग रही ना, तो कट लेण दे। इब खड़े टाइम पे ना उसके मुंह में मतना आइए। मोह माया कोनी मेरा उसमें, मोह होंदा ना तो मैं न्यू कोनी कहंदी, आ गोली ल्याऊं तू खा ले। जब मेरा मन में आवे ना, उन्नै दूध में घोल के दे दूं। हाँ। फिर मेरी तो माननी कोनी उसने। तेरी भी ना चलती इस घर में, तेरी चले ना तो उसनै गोली खवावे, अगली जामण लाग रही सै। पागल सी, मेरा हाथ का खाणा पीणा सारा बंद कर दिया उसने, मेरा हाथ का पाणी भी कोनी पीवे थी वा। खूब सब किमे खावे पीवे वा, बस उसकै पांख लाग गई जो तन्नै काटणी ना आई। ठीक माँ, अर मैंने न्यू सोची, अक मेरी माँ बहुत स्याणी है, अपने आप सब किमे संभाल लेगी, मैं बाहर नौकरी संभाल ली और तू घर नै संभाल लिए, फिर तेरे यो काम भी बस की ना था। तो अगली नै कह दी थी, धमकी दी थी, अर जब मेरे गेल किमे बात होगी ना, जब मेरा बालक गिर गया, तो जेल में करवा दूंगी बुढ़िया, सोच लिए। अच्छा, वाए रहेगी जेल में, या बात तन्नै पहला ना बताई मेरे तै। के बताऊं थी मैं, आड़ै खामखा का खसमाना और हो रहा जान नै, और कलेश माचेगा। या तो समझदी ए कोनी, तू और मन्नै एक दो सुणावै री, सुणा ले। सुन मेरी बात, फिर तो उसके पार ना पड़े, आड़ै आके गू गोबर खागी वा, ठीक है? इब तो जा लेण दे, उसका पैंडा छुटे तो छुट लेण दे। मैं तन्नै कहूं पाछै तै दो लात और मारिए उसकै, भाजती गै। ठीक सै, तो तू कह उसे बळ कर लूंगी, घाल दूंगी मैं। हाँ। और जाण दे, और करे लेगी जापा। अपने आप खर्चा अपना उसकी अपने आप अक्कल लाग जाएगी ना, आड़ै आवेगी वा मरण। ठीक है, पीहर में कोई ना रखे। चल तो नीचे पड़ ले, कई बार हो ली सै, अड़ै चढ़्या उतर्या कोन जा, नीचे पड़ लिया कर। ठीक। आगी ड्यूटी पै तै आड़ै पड़ जा छत पै। तू के मन्नै जीण देगी कितै? उस बहू के, वो बहू नै ना सुणावे। तू हो ले ना। मन्नै सुणाई जाएगी 24 घंटे। देखिए ना। राम राम चौधरण। राम राम चौधरी। मन्नै आपकी बात सारी सुण ली। मेरी बेटी थारे पै बोझ होगी, मेरे पै कोन्या होगी। अर मैं तो मेरी बेटी नै ले जाऊंगा ही। फिर ले जाओ, कौन नाटै है? और उसका भाग कापे आ जाएगा घर में। उसका भाग जब 20 साल की होगी थी उड़ै, जिद कोनी आया, जिब महल अटारी बणवा दी थी उसनै, इब घणा आ जाएगा। अरे उसका ना होगा तो उसका बालक का भाग का आ जाएगा, किसा तो भाग लड़्या करै। अच्छा, घणी नी आगे सोच के आगे। भाग, भाग, भाग। चौधरी साहब, ना तो मैं आपके पां पकड़ूं, ना आपकी बेटी के पकड़ूं। काल ले जांदा, ईब ले जा। हाँ, ठीक सै, के स्यान करै सै, ले जांगा। ना तो माँ तो सै ना, घर बसाया करै, अच्छी शिक्षा दिया करै, नू ना कहा करै ले जाओ, ना नू कहा करै, जापा आड़ै काढूंगी, आड़ै राखूंगी। तो मैं नाटी थी तेरी बेटी नै, अक ना जामै पै, ना कमांदा मेरा बेटा, कमाओ जी जाम लिए। और कद कमावैगा फिर, बूढ़ा लोग हो कमावैगा के? तो मैं क्या करूं, उसके कर्म में नौकरी कोन्या। हाँ, तू वा सरस्वती सै, तन्नै सारे वेद शास्त्रां का बेरा, उसके कर्म में नौकरी कोन्या। कोन्या तो फार्म भर भर के परेशान कर राखे हम उस छोरे नै। ठीक सै, तेरे छोरे नै जज लगा लिए, ठीक सै। प्रिया ए, ए बेटी प्रिया, ए बेटी आजा, बैग पैक कर ले राजा, आड़ै कोनी पार पड़ै तेरी। क्यों चिंगाड़ मारण लाग रहे हो? भेज दूंगी मैं भीतर जाके नै, ले जा और उड़ै कुआ पूजन करवा दिए, ठीक सै नै? ठीक सै, करवा दूंगा, टेंट लगाऊं, कुआ पूजन कराऊं, मेरी सरदर्दी सै, थारी कोन्या। हाँ, ले जा, कौन नाट्या? ए प्रिया, जा, तेरा बाबू बाट देखण लाग रहा, छाती भर राखी आड़ै। इसे आदमी मिले कोनी घटिया। अपणे घर बसाण खातर आदमी के के करै है। सारी रोटी गेर राखी थी खोर में, कौन गेर गी जा सै बेरा। सुणै है के, स्याणी अपणा दोहती होई सै, मैं तो कुआ पूजन करूंगा उसका। अच्छा। एक नंबर काम हो गया। ठीक ठाक सै ना? हाँ, जमा ठीक ठाक सै। कुआ पूजन क्या करेगा? छोरा क्या करया करै? खाण नै दाणे कोनी। लोग तो नू बाट देखै है, कद सी किसकी बेइज्जती हो या छोरी जागी भूखी मरदी आड़ै तै। तेरा दिमाग चाल रह्या सै के? मैं छोरी ल्याण खातर गया था ना, जिब चौधरण तै मन्नै कही थी, मन्नै है ना किसे नै भाग का तो मिलेगा खाण नै, इसी बात ना है। अच्छा। हाँ, और यो नू समझ ले दोहती का भाग का मिल्या सै, अपणा किल्ले है ना, उसमें का भी रोड लिकड़ गया, करोड़ां के मालिक बण गया भी। ये कुआ पूजन भी नहीं करांगे के? हाँ, फिर तो करांगे। वैसे और क्या चाहिए तो? फिर के कमी रहेगी? डीजे लगवा देंगे, आड़ै बाजेगा, अच्छा अच्छा टेंट लगवा देंगे, सारा गाम का नौंदा होणा चाहिए। पूरा गाम में नू बेरा पाटै, हाँ भाई, दोहती का जिसा टेंट बढ़िया करया है। और खूब लेणा देणा करांगे। खूब करांगे, नू तो बेरा पाटै गाम में, हाँ भाई, दो पीसे लगाए हैं। हाँ, फिर तो बढ़िया हो गया, फिर तो सासू की भी आँख खुल जाएगी उसकी। हाँ, कहीं उनकी खुलेंगी तो खुल जाएंगी, ना खुलेंगी तो ठीक सै, म्हारी बेटी म्हारे पे बोझ कोन्या। हाँ, बढ़िया सै फिर तो कर लियो। कर ले फिर तैयारी, आड़ै क्यों खड़ी सै? ठीक सै तो, वो भोलू हलवाई कोनी के दारू वाला, उसकै तै एक पेटी लाडुआं की ल्या दे और बांट दूंगी सारै। बावली किसी बात करै सै तू, एक पेटी की बात करै, पेटी चाहे 10 मंगवा ले लाडुआं की। हाँ। माँ, इब के मुँह दिखाओगे उन्नै? ठीक है बेटा, गलती तो अपणी ए सै, नहीं भेजणी चाहिए थी। अर वा बात सै, रिंगटी की बातां में आगी मैं। खामखा की है ना, कोई बात से बेइज्जती तो होएगी। फिर तो कोई बात ना, आत्मा जोड़ लेंगे। हाय माँ, यू के? तू सज धज रही है, कड़े जागी? आई, तेरा भतीजी होई सै, तेरी भाभी ने लेण जा हूँ मैं। और के? फिर लेण क्यां तै जा है, आपे ना छोड़ जांगे माँ। बहुत हो ली तेरी। एक और टेक इसका है। इन्हें नुए कोनी बेरा के बोलण लाग रही हूँ मैं। सारी बार अपनी अपनी चलाई जागी। ले गिर माँ, उल्टा काट दे, नू कर दे। बेशरम, तने शर्म आवे के? सोच के देख, बेइज्जती कोनी के? पोती मेरी होई सै, अर भतीजी होई तेरे, तेरे खुश होणा चाहिए। बुआ बनी तू बुआ। तो फिर उन्हें लेण क्यों जा? आपे ना छोड़ जांगे वे। फिर वा बात करे है, तने बेरा है, उसका बाबू के किले है ना, वो बड़ा रोड लिकड़्या करे, उसमें आगे करोड़पति हो गए वे, वो जमाना छोड़ के जाई। हाँ, के करे है? इब अफसोस क्यां तै करे तू? मन्ने ना बेरा था माँ, अक वे भी रुपये आले हो गए। ये उस बात ने छोड़, जो हम कहण लेना है, वो काम कर ले फटाफट, आगा को बोले। सुथरा मौका दे रख्या है उनने भी, आराम ने भी। बैठ ले गाड़ी में चुपचाप। माँ। इब के माँ मारेगी? सब की हो रहा है इसका है? ठीक सै। चल लगी, कौन चल है? चलो, चलो, मैं रेडी हूँ, मैं तो चलो। रेडी सूं मैं, चल लो। माँ, मेरी तो पिछाणे कोनी इसने। इसके धोरे भी सो जा है, तेरे धोरे भी सो जा है। माँ की तो जरूरत ए कोन्या। मन्ने तो नींद ए कोनी आवे, इस बिना नुए करी जाऊं मैं तो। बाबू, मन्ने तो या इसी प्यारी लागे, जणु मैं गेले ले जाऊं इसने। आए, किसी बावली बात करे है। या तो मेरी दोती है ना, इस घर में लक्ष्मी आई सै, इसके बिना के सै, इसके भाग तै हम लखपति होए सां। लखपति क्यों बाबू, करोड़पति। हाँ, ठीक है। बेटी, नू कहा, बड्डी बोर नहीं मारनी चाहिए, हैं? भगवान की दात ना सब क्या की मौज होगी। दो तीन तो मैं रखूंगा, मेरी बेटी खातर सै ना सरकारी बटेऊ टोहूंगा और उसके ब्याहूंगा तने। बाबू, देखो, कोई तो नू कहा करे, जिद्दी बहस करया करे, अक ना मन्ने तो उसे घर में उल्टा जाणा है, हमने तो यो करना है। पर बाबू, मैं तो उसे राह पे चलूंगी जिस राह पे तू चलाओगा। जो फैसला थाम लोगे ना, मन्ने वो ही मंजूर है। हाँ बेटी, फिर हम के गलत लेवांगे? नो। तेरा बाबू मेरा के कहता? मैं बोला, चांदी का पालना बनवाऊंगा मेरी दोती खातर। राम राम जी। ये के लेण खातर आगे, कुकर आ दी गया इस घर का? बालकां लेण आए हाँ जी। किस बालक? ये रे। थारे हैं ये? और किसके हैं जी? क्यां तै, जब किसके थे? जब भी म्हारे थे। घर तै काढे थी जब? मन्ने कोन काढी जी। काढी क्यां तै कोनी? बोले, के करेगी जाम के? कौन कमा के खुआओगा? ये बड्डी नौकरी लाग गया के तेरा छोरा, मन्नू बता दे। जाजाम लाग गया। हाँ? दिहाड़ी तू कोन करण दे, बड्डी नौकरी यो कोन लाग गया? के खाओ मेरी बेटी उस घर में? अर मौसी, तन्ने तो उस टाइम में साथ छोड़्या मेरी बेबे का, जिस टाइम में पड़ोसी भी साथ दे दें। चौधरी साहब, सारी गलती मेरी छोरी की सै, क्योंकि या कमावै थी अर म्हारा खर्चा बढ़िया तरियां चालै था। अर छोरे खातर मैं न्यू सोचूं थी बढ़िया नौकरी मिल जा, बड़ा घर सै, छोटा काम करेगा तो बेइज्जती हो जाएगी। अर जो मन्ने गलती करी है ना, हाथ जोड़ के माफी मांगू। माफी तो दे दूं तने, किमी बात कोन्या। मेरी बेटी ने पहले लेण खातर आ जा तो बालक होण तै, आई कोन्या तू, इब हाथ जोड़ के नू कह सै, मन्ने माफ कर दे, कोनी घालूं मेरी बेटी ने मैं। इब 1.5 महीने की होली, जिद याद आई सै के तेरे? इब ती तो तने फोन भी ना करया एक बार भी। दर्दा में खड़ी रही 2 दिन छोरी, बेरा लेण जोगी भी कोनी आ। तो बेरा लागेगा जिबे तो आवांगे। इब क्यूकर बेरा लाग गया तने? लाग गया, बता दी थारे कोई पड़ोसी। मन्ने बेरा किसा बेरा लाग रह्या सै। छोरा घर तेरा बसावै कोनी, एक बे भी नू कहियो मैं ले जाऊंगा। बोल स्यामी खड़्या सै, घर बसाण के लखण संगी है। क्यों कौन? हाँ? बस बसा लिया, होली तेरी चाहिए। पैर के माला खड़्या हो गया के बाबा बनेगा? बस हमारी माथा ही फूट गई थी, तेरे माथा चावल धर दिया हमने। मौसा, इनमें तो किसी की गलती कोना, सारी गलती मेरी है। मैं थोड़ी बहक गई थी रुपया के नशे में आके ना, तो जुकर मन्ने चाह्या नुए म्हारे घर के चाले। मैं हाथ जोड़ के माफी मांगू। यो कायदा तेरे घर के न पढ़ा ले घर ने जाके न, यो कायदा मन्ने पढ़ लिया, मन्ने तेरी बात की जरूरत कोनी आई वै। ठीक सै, जिन पां आए थे उन पां चले जाओ, बढ़िया रहोगे। हाँ। प्रिया, चल अपना घर में। कोन जा मेरी बेटी? हम कोनी भेजां जीजा। बोझ कोनी हमारे पे। क्यां का जीजा सै हमारा, के ला के दे गा, रह गई बावली बेटी। प्रिया, बेटा। होगी गलती, कोई बात नहीं। हम पीसे आले बन गए तो लेण खातर आगे, नू बेरा पाट गया ना, इनका खेतां में रोड लिकड़ आवे। जी थारे पीसे कोन चाहिए हमने, भगवान की दी मौज। देवै कौन सा है? चाहिए भी कोन जी, कहण लाग रे। मिलेगी, मैं कर लूंगा जी। क्या कर लेगा? हमारी बेटी कोन जा तो हम किसने भेजां? म्हारा भाम चा तू भेड़ बकरी चरा ले, हमने कोई लेणा देणा कोन तेरे तै। बस। चल भाई। आगे मुंह ठा के लड़े, नू कोन देखे ने। या करोगी सब भरोगे। जी। कोई बात होई? देख लिए घणे लखण इनके। ए, पायां पड़ जे बाबू, भेजणी नहीं सै छोरी। ए, मैं घालूं ही कोन्या, मेरी बेटी बोझ कोन्या मेरे पे। भगवान तो सब किमे सै म्हारे पे।